जय जगन्नाथ मु ज्योतिर्विद डॉक्टर भवानी शंकर महापात्र आपण मानू स्वागत जनाऊँगी। दर्शक बंधु आपणकर सिंह राशि की आपण जानापी चाहूँगी जे मई मास बा मे मास 2026 मसीहा मोर किपरि कटिबो। 1 मई रु 31 मई पर्यंत आपणकर पारिवारिक जीवन, आर्थिक स्थिति, कर्मक्षेत्र, व्यावसायिक स्थिति, संतानक स्थिति किपरि रहिबो से संपर्क में जानिया पई आपण ए भिडियोटी को देखंतु। प्रथम शेष पर्यंत भल भाव में आपण तर्जमा करी देखंतु, देखिबे आपण को प्रश्नर उत्तर आपण पाई परिबे। तेबे 1 मई 2026 मासिक राशिफल करिया पूर्व सिंह राशि व्यक्ति विशेषकर आमे जदि ग्रह स्थिति को देखिबा, जी राश्याधिपति रवि सी नवम स्थान मित्र स्थान मेष राशि रे मंगल को राशि रे उच्चस्थ होई 15 मई पर्यंत रहिबे एवं 15 मई परे वृष राशि वृष संक्रांति दिन चलन हेबे एवं राशि ठारू सेतबेले दशमस्थ हो जिवे। वर्तमान 15 मई पर्यंत नवम तापर दशमस्थ हेबे। बुध सहित युक्त होइथिबारु रवि बुधायित्य योग सृष्टि करिसंती। सेहि भली भाव में मंगल एवं शनि राशि अष्टम स्थान रहिसंती एवं 11 मई रे मंगल निज राशि मेष राशि को चलिबे एवं राशिर भाग्य स्थान को जिवे। वर्तमान अष्टम स्थान रछंती। केतु आपणकर राशि रे एवं राहु सप्तम रे, देवगुरु बृहस्पति एकादश रे अछंती। तेणु जदि आमे देखिबा आपणकर प्रथमतः बुधायित्य योग सृष्टि होइछि जातक रे एवं केंद्र स्थान रे शुक्र थिबारु मालव्य योग मध्य सृष्टि होइछि। तेणु एई दुईटी योग ए मास आपनको अत्यंत शुभ फल प्रदान करिवो। साधारणतः जो मानकर सिंह राशि से माने स्पष्टवादी, परोपकारी, आत्मसम्मान प्रिय, राजकीय मना बा रॉयल टेंडेंसी एटीट्यूड बा माइंड तंकर थाए। सिंह राशि व्यक्ति विशेषकर पाखे पैसा न थाउ सांगसाथी किए गोटे मागिले बा साहाय्य मागिले कई व्यक्ति बा हठात आप रास्तार जाऊँच आप जन्मदिन 3 मास पूर्व गलानी बार्डे आपंकर हठात जन सांग कह जे बार्डे पलैला मत डाकिलुनि कौन खाइबा देलुनि आपण ताकू एते दिन गलानी आ डाकिनी नेक्स्ट डाकिबे एक कथा कहबेनी कौन खाइबू कह ताकू नहीं खुआ पिया करी आपण पर पैसा नथिले भी क्रेडिट कार्ड खर्च करी ताकू देबे। तेणु आपण माने खर्ची स्वभाव आत्मसम्मान प्रिय किए आपण को टिके प्रशंसा कले आप भारी खुशी हो जाते और अजातीत भाव में ताऊपर अर्थ अजाड़ी दिंती किंतु जिदखर संपन्न जोटा मन को पशे जोटा मुंड को पशे सेटा करि थांती। समय समय कर्मक्षेत्र जो माहौल चले किए क्या किसी गोटे कहले बा कोटे गोटे अन्याय देखिले अन्य पाई मध्य आपण छिड़ा ही जाती एवं निजे आक्रोशर शिकार होती। जदि एक कथा सत्य आपण निश्चय कमेंट लिखंतु। तेबे आपनको पाई जो देखिबा मई मास शुभप्रद रहिबो। प्रथमे स्वास्थ्य ठारू आरंभ करिबा हेल्थ आपणकर बहुत भल रहिबो। आपण एनर्जेटिक माइंडेड रहिबे, एनर्जेटिक एटीट्यूड आपणकर रहिबो। पॉजिटिव एटीट्यूड एनर्जेटिक एटीट्यूड सहित आपण प्रत्येक कार्य करिवे। आपणकर स्वास्थ्यगत जहाँ भी समस्या थिला ए मास दूरीभूत हेबो। योग प्राणायाम याकू करिया पई पसंद करिवे, खेलिया पई पसंद करिवे, क्रीड़ा प्रेमी हेबे, दूरयात्रा करिवे बा भ्रमण करिवे, विशेष करी दूरयात्रा करिवे बा भ्रमण करिवे। सरकारी व्यक्ति विशेष सहित संपर्क घनिष्ठता हेबो कारण रवि उच्चस्थ अछंती। सरकारी सूत्रରୁ कौन कार्य अटकी थिले आपण से कार्य को लीड कले ताकू नहीं आनी थई पारिबे एवं कार्य आगो को जीवो। जदि आपण मैनेजमेंट काम करूचंती, जदि आपण एचआर रिलेटेड किसी काम करूचंती, जदि गवर्नमेंट आपण जॉब करूचंती, जदि आपण मार्केटिंग लाइन रे अछंती ताले ए मासटी आपण पई अत्यंत शुभप्रद। ए मासरे आपण सफलता अर्जन करिवे एवं असाध्य कार्य को मध्य साध्य करिवे। तेबे स्वास्थ्य आपणकर भल रहिबो। दूरयात्रा करिवे, बड़ धरणर जमी किणवा, भूमि किणवा, जानवाहन क्रय करिवार संयोग रहिबो। तेणु मोटामोटी मासटी आपण पई लाभदायक रहिबो। एबे आसंतु जानिबा आपणकर आर्थिक स्थिति किपरि रहिबो। सिंह राशि द्वितीय होउचंती बुध। से राशि ठारू भाग्य स्थान रे राशि अधिपति रवि सहित युक्त होई बुधायित्य योग सृष्टि करिसंती। तृतीय शुक्र से कर्मस्थान रे अछंती। तेणु आपण निजर आत्मदक्षता बल रे निजर टैलेंट बल रे अर्थ उपार्जन करि परिबे। निज कहवा शक्ति बा कन्विन्सिंग पावर द्वारा उच्चर उच्च पदाधिकारी सरकारी बाबू मानू
ଆପଣ ନିଜ ହାତକୁ ଆଣିପାରିବେ ବା ନିଜର ଆୟତ୍ତକୁ ଆଣିପାରିବେ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକଟି କାର୍ଯ୍ୟ ଆପଣ କରିପାରିବେ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଆପଣ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିଛି। ସିଂହ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ମୁଁ କହି ରଖେ 3 ଗୋଟି ବଡ଼ ଧରଣର ଧନ ଲାଭ ଆପଣ କରିବେ। ପ୍ରଥମତଃ ଏକାଦଶରେ ବୃହସ୍ପତି ଅଛନ୍ତି, ଯେ ଧନକାରକ ଗ୍ରହ ବୃହସ୍ପତି ଏକାଦଶରେ। ଦ୍ୱିତୀୟତଃ ଶୁକ୍ର ଦଶମରେ, ବୁଧାୟିତ୍ୱ ଯୋଗ ନବମରେ। ତେଣୁ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଆପଣ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଆପଣ ବ୍ୟବସାୟ କରୁଥିଲେ, କିଛି ଚେନ୍ ବିଜନେସ୍ରୁ ବା ସେୟାର ମାର୍କେଟରୁ କିମ୍ବା କୌଣସି LIC ବଣ୍ଡରୁ ବା ଘର ଭଡ଼ାରୁ ରେଣ୍ଟାଲ ଇନକମ୍ରୁ ଅର୍ଥ ଭଲ ରୋଜଗାର କରିପାରିବେ। ଅଟିକି ରହିଥିବା ପଇସା ଅର୍ଥ ଆପଣ ପାଇପାରିବେ। ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ କଣ୍ଟ୍ରାକ୍ଟରେ ଆପଣ ପାଇପାରିବେ। ଠିକାଦାରୀ ହୋଇଥିଲେ ଭଲ ଠିକାଦାରୀ କଣ୍ଟ୍ରାକ୍ଟରେ ଆପଣ ପାଇପାରିବେ, ଆପଣ ମିଳିବ, କଣ୍ଟ୍ରାକ୍ଟ ମିଳିବ ଆପଣଙ୍କୁ। ସେଇଭଳି ଭାବରେ ଆପଣ କିଛି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟର କିଛି ପ୍ରୋଜେକ୍ଟ ଆପଣ ନେଇପାରିବେ ହାତକୁ, ବା କୌଣସି ଭଲ ସଂସ୍ଥା MNC ସଂସ୍ଥାରେ ମଧ୍ୟ ୱାର୍କ ଅର୍ଡ଼ର ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ। ମଲ୍ଟିନେସନାଲ କମ୍ପାନୀ ସହିତ ଆପଣ ଆସୋସିଏଟ୍ ହେବେ, ଯେଉଁଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ବହୁତ ଭଲ ରହିବ। ବିଶେଷ କରି 1 ମଇରୁ 21 ମଇ ମଧ୍ୟରେ କୌଣସି ବଡ଼ ଧରଣର ଡିଲ୍ ଆପଣଙ୍କର ହେବ, ଯେଉଁ ଡିଲ୍ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଆଗକୁ ନେଇଯିବ ବା ଫାଇନାନ୍ସିଆଲି ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ସକ୍ଷମ କରାଇବ। ସେଇଭଳି 14 ମଇରୁ 31 ମଇ ମଧ୍ୟରେ ଆପଣ ସେୟାର ମାର୍କେଟରୁ LIC ବଣ୍ଡରୁ ବା ଫସି ରହିଥିବା କିଛି ଅର୍ଥ ଆପଣ ପାଇବେ, ଯାହାକୁ ଆପଣ ଏକ୍ସପେକ୍ଟ କରୁନାହାନ୍ତି। ଅନଏକ୍ସପେକ୍ଟେଡ଼ ଅର୍ଥ ଆପଣ ପାଇପାରିବେ, ଯେଉଁଟା ଆପଣଙ୍କୁ ଆଗକୁ ବଢ଼ିବାରେ ସହାୟକ ହେବ। ତେଣୁ ମୋଟାମୋଟି ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କର ସିଂହ ରାଶି ହୋଇଥିଲେ ଭଲ ରହିଛି। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ପାରିବାରିକ ଜୀବନ କିପରି ରହିବ। ପାରିବାରିକ ଜୀବନରେ ସାମାନ୍ୟ ଅଶାନ୍ତି ଦେଖାଦେବ। ମଙ୍ଗଳ ଶନିଙ୍କର ସଂଯୋଗ, ଇଏ ବିଶେଷ କରି ପିତା ପୁତ୍ରଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅଶାନ୍ତି, ପିତା ବା ମାତାଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଗତ ସମସ୍ୟା, ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ସହିତ ମତଭେଦ, ମତ ପାର୍ଥକ୍ୟ, ପୈତୃକ ସମ୍ପତ୍ତିକୁ ନେଇ ବା ପୈତୃକ ଜମିକୁ ବିକ୍ରୟକୁ ନେଇ ବା କ୍ରୟକୁ ନେଇ କିଛି ସମସ୍ୟା, ଏଭଳି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଦେଖାଦେଇପାରେ। ତେବେ ବିଶେଷ କରି 12 ମଇ ପରେ ପିତାମାତାଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ଭଲ ରହିବ। ପିତାମାତାଙ୍କର ମଧ୍ୟ ବୟସ ହୋଇଯିବା ଯୋଗୁଁ ବା କୌଣସି କାରଣରୁ ତାଙ୍କର ମଧ୍ୟ ମୁଡ୍ ସୁଇଙ୍ଗ ହେବ। ମୁଡ୍ ସୁଇଙ୍ଗ ହେବା କାରଣରୁ ଆପଣ କଥାକୁ ସେ ହଠାତ୍ ଗ୍ରହଣ କରିବେ ନାହିଁ, ପରେ ଗ୍ରହଣ କରିବେ ଯେ ପୁଅ ଠିକ୍ କହୁଛି ବା ଝିଅ ଠିକ୍ କହୁଛି। ତ 12 ମଇ ପରେ ପିତାମାତାଙ୍କ ସହିତ ଧୀରେ ଧୀରେ ସମ୍ପର୍କ ଭଲ ରହିବ। କିନ୍ତୁ 12 ମଇ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପିତାମାତାଙ୍କ ସହିତ ଆପଣ ତର୍କ ବିତର୍କ କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଯେହେତୁ ସେ ଆପଣଙ୍କ ଜନ୍ମଦାତା ଜନ୍ମଦାତ୍ରୀ, ତାଙ୍କ ମନରେ ଦୁଃଖ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଦେଖିବେ ଅଟୋମେଟିକାଲି ସେ ରାଜି ହେବେ ଏବଂ ଯେକୌଣସି କାର୍ଯ୍ୟ ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆପଣ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ବା ତାଙ୍କ ସହିତ ମିଶି କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ, ଏହା ଆପଣ ପାଇଁ ଭଲ ରହିବ। ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ ଆପଣ କଳହରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ସନ୍ତାନ କ୍ଷେତ୍ର। ସନ୍ତାନର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ଧନୁର ଅଧିପତି ବୃହସ୍ପତି। ବୃହସ୍ପତି ଏକାଦଶରେ ଥାଇ ପଞ୍ଚମକୁ ଦେଖିବା, ଇଏ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭପ୍ରଦ, ନିଜ ଘରକୁ ଦେଖିବା। ତେଣୁ ସନ୍ତାନ ଯଦି ଆପଣଙ୍କର ପୂର୍ବରୁ ଅବାଧ୍ୟ ହେଉଥିଲେ, ଜିଦଖୋର ହେଉଥିଲେ, କଥା ଶୁଣୁନଥିଲେ, ପଢ଼ାପଢ଼ି କରୁନଥିଲେ, ଅମାନ୍ୟ ହେଉଥିଲେ, ତାହେଲେ ଏ ମାସରେ ଆପଣ ତାଙ୍କର ଗୋଟେ ବିପରୀତ କଥା ଦେଖିବେ, ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବଦଳି ଯାଇଥିବେ ଏବଂ ତାଙ୍କ ସ୍ୱଭାବରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପଜିଟିଭିଟି ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ। ସାନ ପିଲାମାନେ ଏକ୍ଜାମ୍ରେ ଭଲ ନମ୍ବର ରଖିବେ, ଆନୁଆଲ୍ ଏକ୍ଜାମ୍ରେ ପଢ଼ାପଢ଼ି ପ୍ରତି ଆଗ୍ରହ କରିବେ, ଭଲ ସ୍କୁଲରେ ବା କଲେଜରେ ତାଙ୍କର ଆଡ଼ମିସନ୍ ହେବ। ଯେଉଁମାନେ ଜ୍ୟେଷ୍ଠ ସନ୍ତାନ, ସେ ମଧ୍ୟ ଉଚ୍ଚ ବିଦ୍ୟା ଅଧ୍ୟୟନ ପାଇଁ ଭଲ ଇନଷ୍ଟିଚ୍ୟୁଟ୍ରେ ତାଙ୍କର ମାନେ ଭଲ କଲେଜରେ ଆଡ଼ମିସନ୍ ପାଇପାରିବେ, ବା ଯଦି କର୍ମ ପାଇଁ ଆଶାୟୀ ତାହେଲେ କର୍ମ ମଧ୍ୟ ପାଇପାରିବେ, ଜବ୍ ତାଙ୍କର ଲାଗିଯିବ। କୌଣସି କମ୍ପିଟିଟିଭ୍ ଏକ୍ଜାମ୍ ଥିଲେ ସେଥିରେ ପିଲାମାନେ କୃତକାର୍ଯ୍ୟ ହେବେ। ନିଟ୍ ଫିଟ୍ ଯଦି କିଛି ପରୀକ୍ଷା ଦେଉଛନ୍ତି ତାହେଲେ ସେଥିରେ ବହୁତ ଭଲ ହେବ। ତେଣୁ ଭଲ କଲେଜରେ, ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଇନଷ୍ଟିଚ୍ୟୁଟ୍ରେ ବା ବଡ଼ କଲେଜରେ ଆଡ଼ମିସନ୍ ହୋଇପାରିବ, ବା ପୁଅ ଜ୍ୟେଷ୍ଠ ପୁଅ ବା ଝିଅଙ୍କର ଜବ୍ ମଧ୍ୟ ହୋଇଯିବ। ତେଣୁ ସନ୍ତାନ ପଏଣ୍ଟରୁ ଏଇଟା ବହୁତ ଭଲ ରହିଛି ମେ ମାସ ଆପଣ ପାଇଁ ସିଂହ ରାଶି ହୋଇଥିଲେ। ଦେନ୍ ଆମେ ଜାଣିବା ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ଏବଂ ଯେଉଁମାନେ ପରସ୍ପରକୁ ଭଲ ପାଉଛନ୍ତି, ଡେଟ୍ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କର ସ୍ଥିତି କ'ଣ ରହିବ। ସିଂହ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କର ଯଦି ଜୀବନସାଥୀଙ୍କ କଥା ଦେଖିବା, ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନରକୁ ଦେଖିବା, ବା ବିଶେଷ କରି ଯେଉଁମାନେ ଭଲ ପାଉଛନ୍ତି ପୁଅ ଝିଅ, ସେମାନଙ୍କ ଭିତରେ ଟିକେ ଜଗି ରଖି ଚଳିବାର ଅଛି। 1ରୁ 15 ଆପଣ ପାଇଁ ବହୁତ ସମୟ ଭଲ ନାହିଁ। ଛୋଟ ଛୋଟ କଥାକୁ ନେଇ ତର୍କ ବିତର୍କ ବଢ଼ିବ, ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ ବଢ଼ିବ, ପରସ୍ପର ଠାରୁ ଅଲଗା ହୋଇଯିବେ। ଝିଅର ପିତାମାତା କାରଣରୁ, ବିଶେଷରେ ମାଆଙ୍କର କାରଣରୁ ବା ପୁଅଙ୍କର ମାଆଙ୍କ କାରଣରୁ ବିବାହ ଭାଙ୍ଗିଯିବାର ସମ୍ଭାବନା ଅଧିକ ରହିଛି। ଏଭଳି ସ୍ଥିତି ରହିଅଛି। ଯଦି ଆପଣ ସିଂହ ରାଶି, ମାଇଣ୍ଡଫୁଲି ଏ କଥା ଶୁଣନ୍ତୁ। ଆର୍ଗୁମେଟିଭ୍ ଠାରୁ ପୁଅ ଝିଅ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ, ନହେଲେ ବିବାହ ହୋଇପାରିବ ନାହିଁ, ସମ୍ପର୍କ ବିଗିଡ଼ିଯିବ, ବ୍ରେକଅପ୍ ହୋଇଯିବ। ଯେଉଁମାନେ ବିବାହ ହୋଇସାରିଛନ୍ତି ପତି ପତ୍ନୀ ଭାବରେ, ତାଙ୍କର ମଧ୍ୟ ଛୋଟ ଛୋଟ କଥାକୁ ନେଇକରି ପରସ୍ପର ପ୍ରତି ସନ୍ଦେହ, ମତଭେଦ, ମତାନ୍ତର ବଢ଼ିପାରେ। ତେଣୁ ଆପଣ 15 ମଇ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଜେ ଟିକେ ଶାନ୍ତ ରୁହନ୍ତୁ,
बा जदि लाइफ पार्टनर आपण कथा शुणु ना आपण सहित आर्गुमेंट कर आपण जानते जे ये समयटी खराब चली देखो पत्थर रे आपण गोड़ थोइले गोड़ खसब ना किंतु जो पत्थर रे शिउली पड़ी से आप गोड़ थोइबे ताले गोड़ खसीज आपण जानुंट शिउली पड़ी तेणु टिके से पत्थर पाद न थई अन्य पत्थर पाद थुंतु बा मु कहि 15 पर्यंत अपेक्षा करंतु मे 15 पर्यंत 15 पर ऑटोमेटिकली सिचुएशन हैंडल हम आपण कंट्रोल रहइबो एवं सब स्थिति बा सब समस्यार समाधान मिल पारिबो। परवर्ती कथा देखिबा जे आपणकर कर्म जीवन बा कैरियर आपणकर भल रहिबो कर्म क्षेत्र में उच्च कर्म आपण प्राप्ति करेंगे जो माने बहुत दिन प्रतीक्षा करते सिंह राशि व्यक्ति विशेष प्रमोशन पाई मे 12 रु मे एंड सुधा माने मे 31 मध्य प्रमोशन रे आपण को ना थिबो बा आपण कोनोसी अन्य कंपनी रे गोटे भल पॉजिटिव ऑफर आसीबो हायर पैकेज हायर सैलरी आपण जाई परिबे किछि बड़ असाइनमेंट आपण को मिलिबो बड़ कॉन्ट्रैक्ट मिलिबो जो माने नुआ चाकरी पाई चाहुचंती नूतन कर्म पाई परिबे एपरिक सरकारी सूत्र जो माने कर्म पाई दीर्घ दिन अपेक्षा करिसंती मे 15 मध्य सरकारी कर्म प्राप्तिर मध्य यथेष्ट संजोग रही बा किसी ना आपण कौन ट्रेनिंग पीरियड रे ए समय आपण जिबे जहाँकि आपण जातक देखा भविष्य को आप प्रमोशन पाइबे तेणु मोटामोटी कैरियर पॉइंट ऑफ व्यू बहुत भल रही देन जाना व्यवसायी मान स्थिति किपर रही जो वाणिज्य कर देखु सप्तमेश होती शनि शनि मंगल अष्टम अच्छा तेणु व्यवसायी मान स्थिति विशेष भल ना पूर्व मासरे भी समस्या थिला ए मासरे मध्य आपन टिके समस्या रहिबो किंतु 12 मई पर्यंत आपन को केयरफुल रहिबा पड़िबो अजथा खर्च हेबा अर्थ नष्ट हेबा आपनकर पैसा बुड़ी जिबा कोनोसी कोर्ट कचेरी झमेला रे पड़िबा ऋण बा करज जो टेंशन हेबा एभली समस्या देखा दे पारे हेवी इन्वेस्टमेंट रिस्क इन्वेस्टमेंट दूरे रहंतु ता सहित मु आपन कहिबी आपन 15 तारिख परे किछि नुआ इनिशिएटिव व्यवसाय रे नेले नुआ फ्रांचाइज कले इन्वेस्टमेंट कले बा स्थान परिवर्तन कले यह आपण पई शुभप्रद रहिबो अंतपक्षे 12 मई बा 15 मई पर्यंत मैक्सिमम आपण अपेक्षा करंतु व्यवसाय रे स्थिति रे परिवर्तन आसीबो तेबे प्रतिकार स्वरूप म आपण कहिबी आपण प्रत्येक दिन राष्ट्राधिपति रवि को पई सूर्य भगवान को जल राशि अर्पण करंतु एवं ता सहित आपण प्रत्येक रविवार रे आपण क्षीर रे किसी गुड़ मिसाई शिवलिंग अर्पण करंतु देखिए जहाँ भी बा क्षीर मिश्रित गुड़ को शिवलिंग अर्पण करंतु देखिए जहाँ भी बाधा विघ्न रही दूरीभूत हो तेबे जदि आपण को भिडियोटी भल लगी थाए ताले चैनल को लाइक करंतु मतामत दियंतु वीडियो को बहु मात्रा शेयर करंतु तेबे दर्शक बंधु जदि मो सहित आपण जोगाजोग करिया पई चाहुतांती साक्षात करिया पई चाहुचंती व्यक्तिगत भाव में ताले मो सहित व्यक्तिगत आपण साक्षात करि परिबे आपण 45 मिनट 1 घंटा मो सहित आलोचना करी प्रत्येक समस्यार समाधान पाई जदि आपण कौन कार्यव्यस्तता जो आसी पारु नाहंती व्यक्तिगत भेट पारु नाहंती ताले टेलीफोन माध्यम आपण टाइम फिक्स करी मो सहित कथा ही पारिबे एवं से 45 मिनट 1 घंटा डिटेल एनालिसिस करी प्रत्येक समस्यार समाधान आपण पाई परिबे टीवी स्क्रीन जो नंबर दिया जाय से नंबर रे जोगाजोग करंतु आम कर्मकर्ता बा आमर कार्यकर्ता आपन को गोटे टाइम शेड्यूल देबे से टाइम रे आपण मो सहित कथा ही पारिबे तेबे आशा करी आपण को पई मई मास शुभप्रद हेउ आपण को जीवन में जो बाधा विघ्न रही से बाधा विघ्न को महाप्रभु दूरीभूत करंतु रहुछि जय जगन्नाथ।